जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब के चैनल के लाइव वीडियो में। लाइव वीडियो में। वाह, वाह। तो बताओ, कैसे हो आप मन हा? खाना पीना हो हे कि नहीं? और बहुत बहुत स्वागत है, वेलकम है, वंदन है, अभिनंदन है आप सभी लोगों का। आओ छत्तीसगढ़ी भाषा में गोठियाबो अउ हरेली तिहार के बारे में जानकारी देबो अउ लेबो। त फिर स्वागत है संगवारी हो एक बार फिर से। प्लीज कमेंट करहू आप मन हा। प्लीज कमेंट करो, प्लीज, प्लीज, प्लीज। जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी लाइव वीडियो मा आप मन के स्वागत है, welcome है। Thank you so much हमारे लाइव से जुड़ने के लिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सभी का मेरे चैनल विद्या सीजी ब्लॉग में। तो कैसे हैं आप लोग, प्लीज कमेंट करिए, बताओ कहाँ कहाँ से हैं हमारे लाइव में कमेंट करके। Thank you so much live में आने के लिए। और रितेश यादव जय जोहार बोल रहे हैं, जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। रितेश यादव, बहुत बहुत welcome है आपका हमारे चैनल के लाइव वीडियो में। विद्या सीजी मस्त हन जी, अरे वाह। और सभी लोगों का स्वागत है भाई, thank you so much like के लिए, thank you so much Ritesh Yadav, बहुत बहुत धन्यवाद। जो लोग हमारे लाइव में आए हैं प्लीज लाइक कर देना। और सहमीर भजवा ओ लिखे हैं सहमीर, सहमीर please, thank you so much आने के लिए, thank you so much. कहाँ से हैं बताइए, कहाँ से लाइव में आए हैं? लाइव में आने के लिए thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। और रितेश यादव बताओ, खाना पीना हो गया? क्या सब्जी खाए हो? अभी केसर दीदी के लाइव से आया हूँ। अच्छा, अभी केसर दीदी के लाइव से आए हो। अच्छा, उसका लाइव चल रहा है क्या दीदी का, बताओ रितेश यादव। और सहमीर, प्लीज कमेंट करके बताइए कहाँ से हैं आप। Thank you so much live join करने के लिए। खाना हो गिस जी मोर। अच्छा, का सब्जी खा हव गा? अउ केसर दीदी के लाइव चलत हे कि बंद हो गे, बताहू। अउ कतना देर से जुड़े रहे हो, तहू ल बताहू। और फोर लोगों की वॉचिंग है, प्लीज आप लोग भी कमेंट्स करिए। Thank you so much comment करने के लिए। रितेश यादव इंस्टाग्राम चलाते हैं तो हमारे इंस्टाग्राम को भी फॉलो, इंस्टाग्राम आईडी है विद्या सीजी ब्लॉग। चलत है अभी लाइव। अच्छा, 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 अच्छा। और बताओ, का हाल चाल हे गा? हरेली तिहार में का का स्पेशल बनत तुंहर घर, बता। और फोर लोगों की वॉचिंग है, प्लीज कमेंट्स करिए, प्लीज, प्लीज, प्लीज। जय जोहार भौजी कहाथे, जय जोहार मुकेश, जय जोहार, जय छत्तीसगढ़। Thank you so much हमारे लाइव में आने के लिए मुकेश, धन्यवाद बहुत बहुत। बताओ, खाना खा लिए मुकेश, कैसे हो? और रितेश यादव लिख रहे हैं, उरद दाल के डुबकी सब्जी खाए हों। अरे वाह, सलगा बड़ा हरे का? सलगा बड़ा हरे का रितेश यादव, बताओ। मुकेश, खाना हुआ है कि नहीं, क्या करते हो? अच्छा, पढ़ाई करता हूँ करके बताए ना आप, कल बताए, कल। अउ बताओ जी, कोन कोन ला रोटी खाना पसंद हे हरेली तिहार मा? खा डरेन खाना। अच्छा, का सब्जी खा हव? नहीं त का हरे, डुबकी कढ़ी, डुबकी सब्जी? काला डुबकी सब्जी कथे गा, उड़ीद दाल के तो बनथे सलगा बड़ा। और राधे श्याम, बहुत बहुत धन्यवाद भैया हमारे लाइव में आने के लिए। जय जोहार संगवारी हो, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आप जम्मो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो हमारे भैया की ओर से। राधे श्याम भैया सभी लोगों को बोल रहे हैं। आलू अउ परवल के सब्जी खाए हो जी, ऐसे कहाथे मुकेश हा। और रितेश यादव हा बोलत हे, हाँ वही बोल रही थी मैं। सलगा बड़ा तो हम लोग बोलते हैं, आप खाए होंगे भले उड़द दाल का सब्जी, पर उसको हम लोग बोलते हैं सलगा बड़ा। अच्छा लगता है, एकदम टेस्टी। ये सब नेचुरल है ना, हमारे छत्तीसगढ़ का अलग ही लैंग्वेज है, अलग ही वो है। जैसे कि राजस्थान में, इसने हमर छत्तीसगढ़ में सलगा बड़ा फेमस है, चीला फेमस है, सब चीज, अरसा फेमस है। और बहुत बहुत स्वागत है गजानन राजपूत, गजानन राजपूत, बहुत बहुत स्वागत है। Thank you so much live में आने के लिए, बहुत बहुत धन्यवाद। खाना पीना हुआ है कि नहीं बताओ। आप हमारे छत्तीसगढ़ से हो कि अदर राज्य से हो, बताओ प्लीज। आप मन का सब्जी खाए हो? मैं खा हूँ मुनगा आलू के सब्जी, मैं खा हूँ मुनगा आलू के सब्जी। साहिल निषाद, दिहा जी कहाथे। साहिल निषाद का भी बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद आने के लिए हमारे। अच्छा, आप मुंगेली से बताए थे, मैं भूल गई। और साहिल निषाद, आप कहाँ से हैं? प्लीज एक बार बताइए, प्लीज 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 बताइए। और राधे श्याम भैया, आपका खाना हो गया? क्या खाए हो आप, बता दो। और और भैया कहाँ हैं? भैया घर में हैं, भैया घर में हैं। और साहिल निषाद, छत्तीसगढ़ से कौन सा जिला से हरव गा? पहली बार आए हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दू, ठीक है। सभी लोगों का धन्यवाद भाई, हमारे से जो लोग बात कर रहे हैं उसका तो धन्यवाद। Thank you so much, thank you very much हमसे बात करने के लिए। और बताओ, हरेली तिहार में का का होथे, बताओ। अच्छा, कोरबा से ना? अउ बताओ, अपन अपन जिला, अलग अलग जिला से जुड़े हे मोर लाइव में, सबो झन ला मैं एक चीज पूछना चाहत हूँ कि हरेली तिहार में सबसे पहली का होथे, का चीज के पूजा, का चीज के महत्व रथे, बताहू। और मैं करेला चना खाया हूँ जी, बोलत हे। अच्छा, मैं ना सुबह बनाई थी करेला चना की सब्जी। और मुकेश बोल रहे हैं, मैं तो सब्सक्राइब कर दे हूँ भौजी चैनल ला। हाँ, मोला पता है, पता है मोला, ते सब्सक्राइब करे हस, कल भी बता हस ना, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और welcome जी कहाथे रितेश यादव हा। और आप कहाथे, मैं तो छत्तीसगढ़ रायपुर से हूँ, मैं भी। मैं भी हूँ। गेड़ी जी। गेड़ी चढ़थन जी, ऐसे कहाथे। गेड़ी चढ़थन ना, चलो अच्छा बात है। अउ पूजा पाठ करथन ना, का का औजार के पूजा होथे, सब झन ला पता है। चलो लिखो तो, सबसे ज्यादा का चीज महत्व रहिथे, है ना? चलो बताओ, एक एक ठन बताओ। काबर आप सब्बो झन, जतना झन, तू ना मुंह बंद कर, नहीं पीटूंगी मैं, बता दी मैं। ग्राम देवता, घर के देवता के नांगर के पूजा होही। एकदम, एकदम राइट, एकदम राइट, एब्सोल्युटली राइट। अंग्रेजी में। त जल्दी जल्दी कमेंट करहू भाई, कहाँ भग गे हे साहिल, जगनन, मुकेश, रितेश यादव, अउ हमारे राधे श्याम भैया चले गए शायद ना। सभी लोग का नाम एक बार फिर से ले देती हूँ, रितेश यादव, मुकेश, साहिल और गजानन, सभी लोगों का स्वागत है। आपके बगल में कौन है? वो मेरा बच्चा है छोटा सा, 1 क्लास में पढ़ता है वो। और राजपूत जी लिख रहे हैं, आप लोग फैमिली कितने लोग हैं? हम लोग तो फैमिली, हम लोग का ज्वाइंट फैमिली है, अभी हम लोग वर्तमान में रायपुर में रहते हैं, मैं, मेरा हस्बैंड और मेरे दो बच्चे। और का साग ए जी? हमर घर हरय मुनगा अउ आलू के सब्जी हरय हमर घर। अउ रितेश यादव कहाथे, हाँ, ला इंग्लिश है आय जी? हमन ला इंग्लिश नहीं आय जी, हमन ला नहीं आय गा, हमन छत्तीसगढ़ी, हमन ह हिंदी मीडियम वाला हरन, नहीं आय हमन ला अंग्रेजी ह, काय करबे, है नहीं? मुकेश ला आवत होही भाई, वो ह अभी कॉलेज जावत हे, है नहीं? कैसे मुकेश, तोला आथे ना? साग भेज देवा जी हमरो बा। आप तो खाना खा चुके हो, तो कहाँ से साग भेजेंगे बताओ, है नहीं? और साहिल निषाद भाई, आपका भी बहुत बहुत स्वागत है। देवा ना जी साग। आज तो फेस लाइव आने वाले रहा जी। अच्छा, अरे का करबे बताओ, मैं सब्बो झन ला बता देथव। अगर मैं ह फेस लाइव करहूँ, मैं जिंदगी में कहूँ फेस लाइव नहीं करे हूँ, तो फिर मैं एकर वजह से नहीं कराऊँ कि पता नहीं बात कर पाहूँ कि नहीं पर कर पाऊँ, ऐसे टाइप के लग जाथे ना थोड़ा, तेकर वजह से, अउ कुछ रीजन नहीं है। पर आहूँ ना एक आध दिन फेस लाइव आहूँ, ठीक है। अउ तुही मन बताहू कब आहूँ तेला, ठीक है, कब आहूँ फेस लाइव तेला तुही मन डिसाइड करके बताहू, फिर मैं ह आहूँ। कार लिखा भाभी बात कर लिखा, क्या लिखे हो? कर लिहा, अच्छा हाँ, कर लिहा भी बात। अच्छा, बात तो करत हो ना मैं, है दे। और सुनाओ, सुनाओ, सुनाओ। कल ले कहाथे, कल ले, कल ले आओ। साहिल, मैं फेर भुला गेंव, कोरबा के हरस ना? अच्छा हाँ, कोरबा से हस ते हाँ। और मुकेश हा, एक झन मुंगेली जिला के हरे। मुकेश ते कहाँ के हरस? सॉरी ना, मैं भूल गे हूँ कहाँ के हरस, बता होबे त अगर। अच्छा, बिलासपुर के हरस का ते हाँ? फेस लाइव में बात कर लोगे, कर लोगे कहाथे। अच्छा, वही तो, वही तो बोल रही हूँ मैं, पता नहीं बात कर पाऊंगी कि नहीं कर पाऊंगी फेस लाइव में करके, इसीलिए नहीं आ रही हूँ फेस लाइव में। कभी नहीं की हूँ फेस लाइव। अभी जी, अभी तो नहीं होगा क्योंकि अभी लाइव चल रहा है, उसके लिए साहिल अभी नहीं हो पाएगा, प्लीज आप समझो। बताए तो हो भाभी कल। हाँ, कल बताए हस ना, त कहाँ के हरस, मुंगेली के हरस कि बिलासपुर के, दोनों में से एक ठन हरस ते हाँ। और राजपूत लिख रहे हैं, हरेली तिहार के आप मन गाड़ा गाड़ा बधाई। आपको भी बहुत बहुत बधाई, सभी लोगों को बहुत बहुत बधाई एडवांस में। कल भी हम लाइव करेंगे, जुड़ना प्लीज। देखो, मेरे को याद है ना मुकेश, मैं बोली ना बिलासपुर से या तो फिर मुंगेली से हैं आप करके। आप बिलासपुर से हैं, हमको याद है भाई अच्छे से। और thank you so much Ritesh Yadav, साहिल, मुकेश और राजपूत, जगानन राजपूत, सभी लोगों का धन्यवाद कमेंट्स कर रहे हैं उसके लिए। प्लीज और बताओ, क्या हाल चाल है आप लोगों की तरफ? बारिश आज हुआ है कि नहीं? रायपुर में तो सुबह से, मॉर्निंग से ही ना बारिश एकदम हो रहा है। मैं आज योगा क्लास जाऊंगी बोल रही थी, योगा क्लास भी नहीं जा पाई बारिश के चक्कर में। अब भी छोड़ा है 5:30 को पानी गिरना, अब्बड़ पानी गिरे है, झड़ी लगे है, झड़ी। का बताबे सही, हमर छत्तीसगढ़ में जब पानी गिरथे तब पूरा बरसा होथे, और जब छोड़थे तब फिर एकदम पूरा छोड़ देथे, पूरा सूख जाथे, तब पानी गिरथे, ऐसे होथे। पर सावन के महीना में तो पानी जरूरी है ना। आप मन के शॉर्ट वीडियो बहुत अच्छा लागथे जी, देखथव का जी मोर शॉर्ट वीडियो ला? अउ इसने बोलहू त फिर कल अउ डालहूँ मैं शॉर्ट वीडियो, ठीक है? और रितेश यादव बोलत हे, होवत हे अभी, अभी, अभी भी। अउ रितेश यादव बोल रहे हैं, अभी भी बारिश होवत हे कहिके। पता नहीं, हमर रायपुर में अभी तो बंद रहिस हे अउ चालू हो गिस होही, तहूँ ल नहीं जानव मैं, हाँ। आओ, सुनाओ, कल सब घर चीला रोटी बनही कि नहीं बने, बताओ। अउ मैं ह तो रायपुर में हव, लेकिन सोचत हव कल घर जाहूँ करके। अगर मैं घर चल देव, गाँव चल गेव, चल देव, त अगर लॉन्ग वीडियो नहीं डालहूँ त फिर तो शॉर्ट वीडियो पक्का डालहूँ मैं ह, हरेली तिहार वाला। हव, देखे रहे जी, कमेंट कर दुहू, कमेंट कर दुहू। अच्छा, हाँ, ठीक है ना। हाँ, तभे तो मोला पता चलथे ना, आप मन कमेंट करहू, तब मोला पता चलही, तब मैं जानहूँ कि हाँ, देखथे मोर वीडियो ला, ऐसे टाइप के। अउ सलगा बड़ा खवाबे का? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और बताइए, मोर यहाँ मैं बने जी, मोर यहाँ नहीं बने जी। काबर, काबर नहीं बने चीला रोटी, बताओ? चीला रोटी काबर नहीं बने? चीला रोटी तो बनाना जरूरी है भाई, कर हरेली तिहार हे ता। और सुना। का दिल से धन्यवाद हमारे लाइव में जुड़ने के लिए, कमेंट्स करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। रितेश यादव, साहिल, कमेंट करो, क्या करते हो साहिल, आप क्या करते हो? और राजपूत, आप क्या करते हो? रितेश यादव तो बतातेच नहीं है, इतना पूछते हैं फिर भी। मुकेश अच्छा बताते हैं भाई कि मैं कॉलेज में हूँ करके, स्टूडेंट हूँ करके। बाबा निपट गिस ना परिवार में। अच्छा हाँ, सॉरी, सॉरी, सॉरी। सॉरी, सॉरी रितेश यादव, दिन भी बतास मोला, लेकिन मैं ह भुला गे रहेंव गा, तेकर बर क्षमा चाहत हूँ। हैं? और सुनाओ। हमर मन के बहुत बड़े फैमिली है जी गांव में, जाने। अब हमन चार झन भले गांव शहर में रहिथन, हमर टोटल फैमिली ह गांव में रहिथे। और बोलो, गेड़ी कोन कोन ला मचाथे बताओ? गेड़ी मचेला कोन कोन ला आथे? और हमारे बसंत है, बहुत बहुत स्वागत है भैया आपका। राम राम, राम राम भैया, राम राम। Thank you so much भैया, लाइव ज्वाइन करने के लिए thank you so much भैया। बताओ कैसे हैं आप? हमारे लाइव में 2-3 दिन से नहीं आ रहे थे भैया, ठीक ठाक है ना सब? प्लीज बताओ। और लाइव ज्वाइन करने के लिए thank you so much भैया। हाँ जी, बोला, बोला नहीं, आप बोला, गेड़ी मचे ला आथे कि नहीं मचे लाए? अउ का करथव तहू ल बताओ भाई। रितेश यादव ह त गोठियातेच नहीं है, और मुकेश तको भग गे तैसे लागत हे, और राजपूत जी भलो तको भग गे तैसे लागत हे। सब ठीक है। अच्छा, हाँ भैया, आपको बहुत बहुत बधाई हो भैया हरेली तिहार की, सब भी झने को गाड़ा गाड़ा बधाई हो। और नहीं भागे हो त कैसे कमेंट नहीं करत हस गा मुकेश? कमेंट करहू भाई, तभे तो जानबो गा हमर लाइव में रुके कि के। और मेरा RP9 में कंप्यूटर ऑपरेटर का काम करता हूँ जी। अरे वाह, एकदम बढ़िया है, मैं भी किया है, टैली की हूँ, ARP9 नहीं की हूँ मैं, टैली बस की हूँ, PGDCA complete है। और रितेश यादव और बसंत साहू भैया लिखे हैं सेम टू you. हाँ भैया, और ग कहाथे ग। मैं हाई स्कूल, हाँ, साहिल निषाद, लाइक, I, बारिश हो रही है रायपुर में भैया, सुबह से बारिश हो रहा था रायपुर में ना। बिहनिया ले अब्बड़ बारिश होत रहिस, अब्बड़ बारिश होत रहिस, तेकर चक्कर में आज मैं ह योगा क्लास नहीं जा पाया भैया, काला बताहूँ। अउ अभी 5:30 के शाम को छोड़िस बारिश ह। आप मन तो बोले हो, मैं का बोले हूँ? अच्छा हाँ, मैं बोले रहे हूँ कि भग गे का बसंत, मुकेश हा, ऐसे करके। अच्छा हाँ, आप मन तो बोले हो गा। हाँ, तो का हो गए? वो तो हमर छत्तीसगढ़ी लैंग्वेज में गा वाला शब्द है। क्या हुआ बच्चों? देखो ना, कुछ गंदा चीज हो गया। कहाँ पे? ये पिरा रहा बार बार। कहाँ पे, दिखाओ? कुछ जोर से पिरा रहा है। पापा को दिखाना, जाओ। और बसंत साहू भैया लिख रहे हैं, 30 को रायपुर में था, धूप थी। अच्छा, आप जब 30 तारीख को रायपुर आए थे तो धूप थी, मतलब 2-3 दिन पहले भैया? पता नहीं, यहाँ तो भाई हम लोग को तो लग रहा है एक हफ्ता से बारिश ही हो रहा है, बस धूप ही नहीं निकल रहा है। वो ऐसे ही हुआ था भैया। आप क्या वर्क करती हैं मैडम जी? मैं कुछ नहीं करती हूँ, बस बच्चे लोग का देख रेख करती हूँ, ठीक है, हाउस वाइफ हूँ मैं। और आप लोग बताओ क्या क्या करते हो? साहिल कौन से क्लास में हो? और बसंत साहू भैया, खाना खा लिए आप? सब में बोलती हूँ, सब लोग घर में कैसे हैं बताओ। 29 और 30 2 दिन तक था, ऐसे बोलत रायपुर में। और साहिल निषाद 12वीं क्लास में है। अरे वाह, कौन सा सब्जेक्ट है भाई? पढ़ाई पे ध्यान दो। का वर्क करथा मैडम जी, बता देवा। भात साग रांध के लोग लइका मन ला खवई, उनकर मन के होमवर्क करई, इही काम करथंव गा मैं हा। अउ कुछ, अब अगर स्पेशली कुछ काम करहूँ त पक्का आप मन ला बताहूँ, ठीक है। ऐसे कोशिश करत रहे हूँ कि ऑपरेटर वाला काम मिल जातिस ते करतेंव करके, पर वही टाइमिंग की वजह से काम तो मिलथे, पर टाइमिंग ह एकदम थे, जैसे कि मैं अगर जॉब करत हूँ प्राइवेट, त फिर 12 घंटा लेथे प्राइवेट जॉब में, त ओकर वजह से मैं हा नहीं कर सकूँ ना। हाँ, जावत हूँ। कहाँ जावत हस गा? आपका मिस्टर जी क्या वर्क करते हैं जी? उसका गवर्नमेंट जॉब है, उसका गवर्नमेंट जॉब है। और बताओ सभी लोग कैसे हैं? Thank you so much हमारे लाइव में इतना देर तक जुड़ने के लिए, धन्यवाद बहुत बहुत आप सभी लोगों का। साहिल, बसंत साहू भैया, मुकेश और राजपूत और रितेश यादव भग गए हैं शायद यार, दिख ही नहीं रहा है अभी। रितेश यादव चले गए हैं क्या? रितेश यादव अगर रुके हैं तो प्लीज कमेंट्स करो और कमेंट करो। मुकेश सुनाओ, पुलिस में है ना जी भैया? हव, हव गा, हव। कौन सा डिपार्टमेंट में है? पुलिस विभाग में है, पुलिस विभाग में है मेरे हस्बैंड जी। रुके हो जी, त कैसे कमेंट नहीं करो गा? कमेंट करो, करो ना गा, तभे तो समझ आही कि हमर लाइव ला कौन कौन ह सुनत हे, कौन कौन ह नहीं सुनत हे करके, तभे तो नाम लेबो का, कमेंट करहू त। और नाइन लोगों की वॉचिंग है, प्लीज सभी लोग कमेंट्स कर लेना। और जो लोग हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, प्लीज कमेंट कर लेना। खाना हो गया है, मेरा भी खाना हो गया है भैया, मैं बनाई हूँ मुनगा और आलू की सब्जी। हाँ, कमेंट करत हूँ। अच्छा, हो ले करें कमेंट। देख, हमर छत्तीसगढ़िया भाषा मस्त बोलथे त कतना अच्छा लगथे, है नहीं? एदे बिलासपुरिया ह मुकेश ह करथे बढ़िया छत्तीसगढ़ी म, रितेश यादव ह लिखथे, सबो झन वैसे लिखथे, लेकिन का है, छत्तीसगढ़ी म लिखे बर थोड़ा से टाइम लगथे, अउ हिंदी म लिखे बर शॉर्टकट पड़थे, तेकर सेती सब हिंदी म लिखथे। हमारे यहाँ भैया, भजिया साग, अरे वाह। रितेश यादव के यहाँ बना है, वो बना है, क्या बोलते हैं, उड़द दाल की सब्जी। आपके यहाँ भजिया सब्जी। और मुकेश क्या बताए थे, मैं भूल गई। और साहिल भी क्या बताए थे, भूल गई। कल मैं हा बिलासपुर गे रहा। अच्छा, ये दद्दा। कतना हाँसत हे रितेश यादव। अउ रायपुरहीन भौजी, हव। तैं बिलासपुरिया हरच, अउ मैं रायपुरहीन हरव, जाने समझेस गा अभिन मुकेश, हैं? गाना भी बने हे, तैं बिलासपुरहीन अउ ऐसे कहिथे, तैसने वाला। अउ कैसन हाँसत हस गा रितेश, तेहा का हो गे भाई, अतना हाँसत हस? अउ एहे भी हाँसत हे मुकेश ह, रायपुरहीन भौजी लिखे हव कहिके। मुकेश, अपना सरनेम बताओ, क्या है, क्या लिखते हैं आप लोग? और साहिल, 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 क्या सब्जेक्ट लेके पढ़ाई कर रहे हो भाई, बताओ। और कहाँ चला गया हमारे बसंत साहू भैया जी? मस्त भजिया सब्जी खाए हैं। खट्टा वाला है कि टमाटर वाला है भैया? और राजपूत जी भी जुड़े हुए हैं। Thank you very much max जी। अच्छा जी, बढ़िया सब्जेक्ट है जी, एकदम मस्त, फेवरेट सब्जेक्ट है मैथमेटिक्स। और पताल चटनी ला तो भूल गे रहे जी बताए बर। भैया कहत हे टमाटर वाला, अरे तब तो ज्यादा टेस्टी लगिस होही भैया, मस्त। अउ बतावो भैया, एक चीज के बारे में पता है का? जैसे कि अभी हमन ला प्रधानमंत्री, अच्छा हाँ, सम्मान निधि योजना मिलथे गांव वाले मन ला, किसान मन ला प्रधानमंत्री की तरफ से, नरेंद्र मोदी की तरफ से। त पहली मिलत रहिस हमन ला 6000, किसान मन ला 6000 मिलत रहिस हे। अउ अभी मतलब ऐसे सुने हव कि ओह 6000 जो मिलथे ना, वो अब 12,000 हो जाही साल में बोलत रहिस हे। का ए न्यूज़ ला तहूँ सुने हव? अउ आप मन अगर सुने होहू मोर, मतलब जो अभी लाइव में जुड़े हो, मन कमेंट करके बताहू, सही न्यूज़ हरे कि फेक न्यूज़ हरे तेला। गाना गावा ना जी, कौन से गाना बताओ, मैं गाती हूँ, मेरे को गाना गाना बहुत पसंद है। छत्तीसगढ़ी वाला बताहू भाई। और हमको इंस्टाग्राम में भी फॉलो कर लेना, जिसका इंस्टा आईडी है वो, हमारा इंस्टा आईडी भी है विद्या सीजी व्लॉग। हाँ जी, बतावा। चला ना जी, बतावा ना जी, गाना का नाम ला हम गाएंगे। वही मैं पूछ रही थी कि जो सम्मान निधि योजना में हम लोग को 6000 मिल रहा था किसान लोग को, वो बढ़ के 12,000 हो गया है, होने वाला है करके बोल रहे हैं, अभी न्यूज़ चल रहा है करके। तो वो सही है कि फेक न्यूज़ है, ये मेरे को जानना है। अगर आप लोग को पता है तो प्लीज बताओ। मोला गाना गाए ना आए जी, मोला गाना का नाम बता, मैं गात। एक गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। कौन कौन देखे ल गे रहे हंडा मूवी, बताओ तो। हंडा मूवी कौन कौन देखे ल गे रहे? हमन तो गे रहेन, लेकिन मोला एक कन पसंद नहीं है इसमें, सही बतात हूँ भाई, पसंद नहीं है इसमें मोला मूवी ह सच में। मस्त मूवी है। चुप। चुप। चुप, पड़ेगा नीचे। चुप। बताओ, हंडा मूवी कौन कौन देखने गया था और कैसा बना है, जो देखने गए हैं वो बताएंगे। फूलमती वाला गा दे वो। फूल वाला। अरे, पिछले साल ट्रेंड में सुना हो, 2 साल पहले। कैसे गाथे वो गाना ला? ए फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे? मस्त गाए हा जी, thank you. अरे, मोला गाना गाना बहुत पसंद है। मोर इंस्टाग्राम आईडी में पूरा छत्तीसगढ़ी वीडियो रील्स पाबे ते हा, पूरा छत्तीसगढ़ी वाला रील्स वीडियो डालथव मैं हा। और मुकेश को बोली अपना सरनेम बताओ करके, नहीं बताए। और बसंत भैया कहाँ चले गए हैं, सुन रहे हैं कि नहीं? और हंडा मूवी किसने किसने देखी है, प्लीज बताओ ना यार, आप लोग कैसे नहीं बता रहे हैं? क्यूट वॉइस, वॉइस क्यूट होता है। नहीं होता है भाई। देवांगन, बहुत बहुत धन्यवाद बताने के लिए। क्या है, किसी का नाम लो ना तो सरनेम के साथ बोलने में ज्यादा मजा आता है, इसलिए बोली मैं। मैं हा जी, मस्त गाए हा जी, thank you तो बोलत हा गा महू हा। Thank you तो बोलत हा भाई महू हा। और हमारी सिस्टर, हमारी बड़ी दी आ गई है, बिग सिस्टर आ गई है, केसर सीजी व्लॉग। बहुत बहुत welcome है दीदी आपका, thank you so much, happy Hareli. अउ सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो हरेली तिहार के, अब्बड़ अब्बड़। काली मस्त चीला रोटी खाहू अउ लाइव म लाके जमा करहू तुम्हर चीला रोटी ल, ताकि मैं भी खा सकूं। क्यूट है। हाँ, सदगा। अउ तुहर बर्थडे का हे जी? हमर बर्थडे चल दे हे गा साहिल निषाद, बर्थडे मोर चल दे हे। अउ सुंदर है, बढ़िया, बढ़िया है तुहर आवाज। Thank you, इतना तारीफ के लिए thank you Ritesh Yadav. मोर जम्मो संगवारी मन ला, मोर जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार, हैप्पी होली, हैप्पी हरेली कहाथे केसर सीजी ब्लॉग हा, ठीक है ना। हमर चैनल ला भी आप मन सब्सक्राइब कर दहू, वो भी लाइव करथे। अउ क्यूट है, क्यूट है, म्यूट है क्या? हैप्पी हरेली मोर जम्मो संगवारी मन ला कहाथे केसर दीदी हा। आप लोग भी बोल सकते हैं आपस में हैप्पी हरेली, हमारे लाइव में बोल सकते हैं हैप्पी हरेली। अउ मैं बताऊं, मोला ना हरेली तिहार में चीला रोटी खाए ला आथे, पर मोला बनाए नी आए चीला रोटी। रितेश भाई हेलो। हेलो, मनाबे का जी, होली मनाबे का जी? हाँ, मनाबो। अरे हरेली कहात कहात होली कहि परेंव गा, तेकर सेती सॉरी। अउ हैप्पी दिवाली जी। हे बाबा, अभी आही भाई, अभी टाइम हे दिवाली में, है ना? रिते, का बोलथे साहिल? अउ हवा दीदी, हवा दीदी कहाथे, नमस्ते, ऐसे कहाथे रितेश यादव हा ना। और बताओ, बताओ। हमारे भैया चले गए हैं यार, आए थे भैया। कतका हंसबे नोनी, एमन हंसवा देथे दीदी, देख ना वो, एमन हंसवा देथे त कैसे करहूँ, हंसी लागथे मोला। अउ छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार, हाँ, छेरछेरा। एक गलती करेंव तेकर कतना सारा रिजल्ट निकला, देखत हस दीदी, हैं? अउ सब भात खाए हस तेन ह तो पच जही। वो तो अच्छा बात है ना दीदी। 2 घंटा बाद सोना चाहिए खाना खाए के बाद, अउ पचा के सोना चाहिए बोलथे ना, तो सेहत के लिए ज्यादा फायदा रहिथे बोलथे। तेहा डिलीट नहीं करे करना गा मुकेश, लिख के काबर डिलीट करथस गा? अउ यार, अउ का बोलथे, गाना मोला गायल नहीं आय, काला गाँव। अउ साहिल एक आठो गाना के नाम हूँ, हाँ। और काय कहत रहे हो, काय कहत रहे हो, काय कहत रहे हो, भुला गे हूँ। खाना पीना होगे? हाँ दीदी, खाना होगे। ते बता, खा डरे? गलती से डिलीट होगे जी, कोई बात नहीं। हंसना भी चाहिए, सेहत बर बढ़िया। हव गा, हव, तोर बोले से मैं पतली हो जाऊं। हैं, अउ यहाँ दे एक झन ला तो एकर लिए अभी सूरज उगत हे, साहिल निषाद के लिए। कैसे साहिल, का सब्जी बनाए हव? एहे हरे दीदी, का बोलथे ओला? मैं हा का सब्जी बना रहे हूँ? आलू मुनगा। आज तुही मन खून चूसी क्या ले अदर जिला वाला, अदर राज्य वाला हरस, कमेंट करके बता दू पप्पू। और रितेश भाई, ये तो रोज योगा जाथे भाई। मटर सब्जी। मटर सब्जी। ते कैसे अचानक सब्जी ल बताथस गा? हाँ, तेल बता के हे, हाँ, काय पूछे रहे हो? हाँ, एक आठन गाना के नाम लिख, गुनगुनाहूँ बोलेंव गा तोला, छत्तीसगढ़ी गाना। अच्छा दीदी, योगा? हाव गा, योगा जाथा मैं हा। कविता वासनिक के सीजी सॉन्ग सुनाओ ना मैडम। कविता वासनिक के सीजी सॉन्ग सुनाओ। पतले जरे, पतले जरे गाड़ी वाला, मोरे नाव के, मोरे गाँव के पता ले जा। पता ले जा, ले जा मत वाला रे। अउ का बोलथे, नहीं जानो, बस अतनी आथे मोला, पूरा डिटेल्स नहीं आए गाना के। और सभी लोगों का धन्यवाद हमारे लाइव में जुड़ने के लिए। प्लीज कमेंट करिए आप लोग। केसर दीदी, मुकेश, रितेश यादव, पप्पू मंडावी, साहिल निषाद और मुकेश तो चले गए हैं। जल्दी से कमेंट करो। क्या गाना गाथस वो बहिनी, कैसे गाथस वो दीदी, बता ना वो। अउ का बोलथे राजपूत जी, आप बताओ मैं कैसे गाई हूँ गाना को? आवाज कैसा था? आवाज तो सही नहीं है, पर गाय के टोन ह सही है कि नहीं, एला बस पूछना चाहत। नहीं गे हूँ त गोठिया ना गा, ते चुपचाप सुनथस काबर भाई, बोले कर ना। टूरी के बंगला बड़े हे रे वाला गाना गा और अवार्ड्स मिलही, एक नंबर आवाज। हाँ भाई, दिला दूँ। हाँ, कैसे करां शादी, टूरी के बंगला बड़े हे रे। अउ अवार्ड मिलही, एक नंबर आवाज। Thank you award के लिए सोचे, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। तोर गाना ला सुन के, हाँ दीदी, मोर गाना ला सुन के बताओ आगे। अउ सेवन लोगों की वॉचिंग है। सुपर्ब, ऐसे कहाथे रितेश यादव ह। Thank you, thank you so much Ritesh. और साहिल निषाद, ये दद्दा कहाथे, का होगे गा, ते काबर हाँसत हस, मनमाने आंसू कान के निकलत ला। और मिसे तोर जीजा हाँसथे। ए दादा गाना, जीजा आज सोए नहीं का दीदी, जीजू आज सोए नहीं है का? तोर जीजू हाँसत हे कहाथे दादा। हाँ, जीजा जी प्रणाम। अउ बताओ, कहाँ चल दिस हमर मुकेश ह? तो कुछ बोलबे नहीं करे भाई, का हो गे हे ओला ते? आज का सब्जी बनाए हो, बताए नहीं हो जी। बताई तो हूँ कब से, मुनगा आलू, मुनगा आलू, मुनगा आलू बोल रही हूँ, सबको बता रही हूँ, आप कैसे नहीं सुन रहे हैं? किसके याद में खोए हैं भाई रितेश यादव आप? अउ बताओ, कोन कोन हवय अभी बर? राजपूत, केसर दीदी, मुकेश, साहिल, रितेश यादव। ओहो, खुश रहो, कहत हे नोनी। हव जीजा, नेट ह थोड़ा स्लो चलत हे। हाँ, एक सेती हरय, मौसम के सेती ना। अउ एक ठन न्यूज़ पूछे रहेंव, ते तुमन नी बताएव गा, मतलब ये खबर ह फैले नी हे। अउ हंडा मूवी कोन कोन देखे ल गे रहेव कहिके पूछेंव, तभो कोई नी बताइस भाई, मतलब कोईच नी गे हे। अउ मोही डारे, मोही डारे, मोला मोही डारे। कौन सा सॉन्ग हरे ये हा? मोही डारे, मोही डारे, मोला मोही डारे ना। यही सॉन्ग हरे ना भैया? तेरे हस। चलो बताओ, गाना का नाम बताओ। साहिल निषाद, मुकेश और रितेश यादव। चलो भाई, तारीफ करो चाहे मत करो, मैं गाना गा के सुनाहूँ सब झन ला। मोही डारे, मोही डारे, मोला मोही डारे वो, ऐसे वाला गाना। और बताओ, हमारे बसंत भैया भी रुके हुए हैं भाई, thank you भैया, इतना देर तक रहने। और सुनाओ, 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 सुनाओ। मस्त। एला पूछेंव तहू ल नी बताएव गा, तुमन अतना झन में से कोई गेड़ी नी मचेव का? मया के मौसम, मया के मौसम हे। सुन डरे रहेस मुकेश, फोन आ गया था। हाँ, कोई बात नहीं भैया, बिल्कुल बिल्कुल, बढ़िया बात करो, मस्त। मया के मौसम हे, सुनेच ना? ये दाई। त जतकी आही ततकी ल तो गाहूँ गा, नहीं आही त कैसे गा डराहूँ बता। नानी के में आ रहा है वही। चुप रहो। ते सुना दे चल। मया के मौसम हे, गाना यादेच नहीं आत, का बताओं रे। शुरुआत लस बात बोल। बाय बाय जी। रुक ना गा, 10 लत बजन दे त सोबे, कन नींद लग गे तोला। हैं? हव गा, सही कहत हो। त good night, sweet dreams, take care. रुके रह, रुके रह, एक्कन 10 लत बजन दे, अभी बाकी हवे 15 मिनट बाकी है अभी। 10 मिनट ओनली रुक जा, फिर जाना, ठीक है? रितेश यादव, मुकेश भैया और केसर दीदी और साहिल कहाँ चले गए हैं भाई? हैं? साहिल, साहिल हाजिर हो जल्दी से, साहिल जल्दी से हाजिर हो जाओ। मोला गाए बर नइ आए जी। अच्छा, सब ला गाए बर आथे, लेकिन सब बोलथे वैसे नइ आए जी कहिके। अउ रितेश यादव, ड्यूटी जाए बर है मॉर्निंग में कल, संडे को भी। अउ साहिल निषाद हैं, देखो चुपचाप सुन रहे हैं बस, कुछ बोल नहीं रहे हैं भाई। बोला करो भाई, बोला करो, बोला करो। गाना का नाम बताओ ना, कल मिलबो जी। रुक ना, कन जाबे एक कनक गाऊ। बस ए दे, 10 मिनट रुक तहन चल देबे। अउ जा भाई, नींद जरूरी है। Good night, sweet dreams, take care. काली बताहू का का रोटी रांधी तुहर मन घर तेला। सुन ना। और बोलो, सभी लोगों का धन्यवाद हमारे लाइव में रहने के लिए। रितेश, साहिल, मुकेश, बसंत भैया और केसर दीदी चली गई है शायद। और कौन था एक जने? जगानन क्या नाम था? जगनंदन, जगानंद क्या नाम है वो? सभी लोग रुको, सभी लोग को धन्यवाद। भाभी, तुहर आवाज ह बहुत मीठा हे, सही में। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। Thank you so much. क्यों आवाज कर रहा है बच्चा? नहीं ना बेटा। और सभी लोग को धन्यवाद, हमारे लाइव में इतना देर तक जुड़े, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ बताओ, बोलो कुछु, गोठियाओ कुछु, अउ सुनाओ कछु, अउ कौन सा गाना सुनना चाहत हव बताओ मोला, ताकि मैं तुमन ला सुना सकूं छत्तीसगढ़ी सॉन्ग। हव। आठ झन के वॉचिंग है, प्लीज कमेंट करो। अउ पहली बार आए हैं हमारे चैनल में तो प्लीज सब्सक्राइब कर लेना। हव बोलो, मोर नींद भाग गिस। ए भगवान। अच्छा, कोई बात नहीं, नींद आ जाही। जैसे टाइम होही, जैसे ही 10-11 बजही ना, 10, 10:30 आही, त नींद आपे आप आ जाही। या, नींद भाग गिस, रितेश यादव बोलत हे। हे भगवान, ते कैसे हो लौट के आ? अच्छा, नींद भाग गे, कोई बात नहीं, हमर लाइव बंद होही तो नींद आय ल धर लिही। अउ मुकेश हाँसत हे मनमाने, शॉक्ड भी हो गे। ये दद्दा कहात फिर से, ये कौन सा नींद है? ये नींदे नहीं लागत रहिसे, बहाना मार के सोय ल जाथंव कहत रहिसे जाने। रितेश यादव बहाना मार के भागत रहिसे। आखिर नींद नहीं पड़िस नहीं तोर, जब तक मोर लाइव बंद नहीं होही तब तक नींद नहीं आय, देखबे ना। और साहिल ला सही में नींद आवत हे, जम्हाई लेवत हे ओहा ना साहिल। Thank you, thank you so much Ritesh, Sahil, Mukesh. जे मन कमेंट करही ओकरे नाम ला बोल पाहूँ मैं, है ना, काबर कि दिखही वहीच नाम ला पाहूँ, जेकर नाम ला नहीं बोल पात हूँ, मन एक बार कमेंट करहू। कैसन जम्हाथस गा साहिल, मोला तो आबे नहीं करे नींद। तोला तो आबे नहीं करे नींद। यहाँ आज बतात हूँ जी मोर पढ़ाई के बारे में। हव जी, बता जी रितेश यादव, बिल्कुल बताओ आपके पढ़ाई के बारे में। जल्दी जल्दी बताओ रितेश यादव, अपने पढ़ाई के बारे में फटाक से बताओ। और उल्लू ला आबे नींद करे, उल्लू ला आबे नींद करे, उल्लू ला नींद नहीं आबे करे लिखत हस का? BA plus BA LLB करे हस का? BA LLB करे हो बस। अच्छा, चलो बढ़िया है। फेस लाइव कब आहू जी, बताओ कब आहूँ के? फेस लाइव कब आहूँ बताओ। फेस लाइव आय ल कहू ना त आहूँ मैं ह, ठीक है। लेकिन बतात हूँ भाई, कोई गारंटी नहीं है मोर के मिनट के रही फेस लाइव ह। अतना ज़्यादा बात शायद कर पाहूँ कि नहीं पाहूँ, ओकर कोई मोला वो नहीं है। कल ले कहाथे एक झन ह, तो कल ले आ कहाथे। अउ ले देखहूँ, ठीक है, मोर हिसाब से आहूँ, जे दिन मोला अच्छा लगही, फेस लाइव करे में लगही, वो दिन मैं करहूँ, ठीक है। फेस लाइव में का हे, अब लोग लइका घर हे, तो लइका मन डिस्टर्ब करत रहिथे ना, तो इधर उधर जाए ल पड़थे, तेकर सेती ना मैं नहीं आना चाहूँ। वो बात बात भी नहीं करे हो ना फेस वेस लाइव में, तेकर सेती। सभी लोगों का धन्यवाद भाई, इतना देर तक जुड़ने के लिए। ओड़े मोर कमेंट ह आए हे। ओ दे मोर, हाँ, ते कमेंट करेस ते ता हे गा, ए देख ना, ए दे, ए मोर भौजी करके कमेंट करे हस। वही वाला गाना डाले रहे हो ना, ए मोर भौजी, का ये बतावा ना जी, ऐसे वाला गाना में कमेंट करे हवे ते। हाँ, तोर कमेंट आए हे, मोला दिखत हे ना तोर कमेंट ह, मुकेश। और चलो, अब लाइव को बंद करूं कि नहीं करूं, बताओ आप लोग, क्योंकि सोने का टाइम हो गया है। अच्छे से वैकेंसी नहीं निकलत हे जी मोर लायक। त एलएलबी करे हस त ते प्राइवेट वकील बन जाना गा। गाना अउ एक। बोल, कौन सा सॉन्ग? ओल्ड बताओ, ओल्ड सीजी सॉन्ग, न्यू नहीं, ओल्ड सीजी सॉन्ग, पुराना वाला सीजी गाना बताओ। ओ गाना ला सुन के करे हूँ। अच्छा, समझ गे मैं, हाँ, तेकरे सेती जान डरे हूँ, ते उही वाला वीडियो में कमेंट करे होबे, ऐसे कहिके। ये मोर पगली, ये मोर, ये तो अभी गाना है, अभी गाना नहीं, अभी गाना नहीं, ओल्ड सीजी सॉन्ग, एकदम ओल्ड, ओल्ड, ओल्ड वाला। वकील वाला नई होइस, टीचर वाला है। अच्छा, अच्छा, टीचर वाला। अच्छा, का लिखेस, मैं अच्छा से नहीं देखे। BLIB, का लिखेस? नहीं, ये पगली सगली वाला गाना में नहीं, ये मोर पगली, ए मोर पगला, ए मोर पगली। अउ आरआरबी रेलवे का तैयारी कैसे करें जी? ए दद्दा। मैं नहीं जानों भाई। पोखन निषाद, अउ वीडियो में कमेंट करहूँ। हाँ, ले ना, मोला पता चल जाही। गाना, पुराना सॉन्ग केहे हव, बोल। आरआरबी रेलवे का तैयारी कैसे करें, मेरे को नहीं पता। आप गूगल में सर्च करो या तो फिर यूट्यूब में सर्च करो, फिर पता चल जाएगा आपको। पोखन निषाद, प्लीज आप यूट्यूब में सर्च करें, क्योंकि ये हमारा जो लाइव है, वैकेंसी से रिलेटेड नहीं है, इसलिए हम नहीं बता पाएंगे। इसलिए हम माफ़ी चाहते हैं आपसे, क्षमा चाहते हैं। मैं बता दूँ आपको। अच्छा, चलो, साहिल निषाद बताएगा अब। आरआरबी रेलवे का तैयारी कैसे करें, उसको साहिल बता। कैसे साहिल, बताओ? मैं एक ठन तुमन ला ओल्ड सॉन्ग सुनाओं। देख संगी बादर मा चंदा ह लुका गे, तोर मोर मया देख वहू ह लजा गे। डर मोला लागे रे संगी अंधियारी रात मा। ऐसे वाला गाना। और रितेश यादव लिख रहे हैं, हाँ, यहाँ खाली गोठ बात तो होए। अउ पोखन निषाद बोल रहे हैं हाँ करके। सपने में करो उसको, सपने में करो उसको। क्या सॉन्ग है भाई, समझ नहीं आ रहा है, क्या लिख रहे हो निषाद, साहिल निषाद, क्या लिख रहे हो? बताओ, लाइव ऑफ करूं कि और बात करोगे, बताओ। मुकेश, रुके हो कि चले गए हो, बताओ जरा हमें। कौन कौन जुड़े हुए हैं, प्लीज बताओ। साहिल और रितेश, मुकेश, पोखन। पोखन निषाद, आप कहाँ से हैं, एक बार बताओ तो। और पोखन निषाद कहाँ से हैं, प्लीज बताओ। और रुके हूँ। Thank you, thank you, thank you रुकने के लिए मुकेश। चलो अभी गाना गा हूँ, तेला कोन कोन सुने हो बताओ तो। अभी मैं जे गाना गा हूँ ओला कोन कोन हा सुने हो, कमेंट करके बतावव। और पोखन निषाद चले गए हैं कि रुके हैं और कहाँ से हैं, प्लीज बताओ आप। और मनीष, हाय मुकेश बोल रहे हैं। और निषाद हाय बोल रहे हैं। और हाय बोल रहे हैं मनीष। साहिल को कितना नींद आ रहा है भाई। और पोखन निषाद हमारे छत्तीसगढ़िया हैं भाई, हमारे साइड के हैं, गिरौद, गिरौद कुरुद। अच्छा, कुरुद से हैं आप? हमारा भी तो उधर ही है, मेघा के आसपास हम लोग का गांव है। और मुकेश, मैं रोज रुकथों ना। हाँ, रुकथस, रुकथस। कहाँ से हो? हम हैं रायपुर से, छत्तीसगढ़ से। आप कहाँ से हैं मनीष? Thank you so much live में आने के लिए। प्लीज बताओ। बढ़िया गाना गाए हा जी, एक नंबर। सही में गा, एक नंबर वाला गा हँव मैं हा। त ते हा तारीफ करत हस, ए मन हा तो नी करत हे, त मैं कइसे यकीन करंव कि मैं बढ़िया एक नंबर गाना गा हँव कहिके? तोर डहन ले गिफ्ट तको आवत हे। महूँ छत्तीसगढ़ के हूँ, महूँ छत्तीसगढ़ के ओ। कहाँ के हरस ते हा? कौन से जिला अउ कौन से गांव हरे तोर? मनीष, गिफ्ट भेज दिया हूँ। हाँ, मैं देख भी लिया हूँ, गिफ्ट भेज दिए हो मेरे को। गिफ्ट भेजने के लिए thank you so much और तारीफ के लिए भी thank you so much. कैसे मुकेश, आपको अच्छा नहीं लगा? अवार्ड मिला है जी। कौन सा गांव? कौन सा गांव? अब गांव नहीं बताऊंगी, मेघा के आसपास है मेरा गांव। और मनीष हंस रहे हैं। मनीष हंस रहे हैं। और रितेश यादव welcome बोलत हे। अउ बहुत, मनीष, मैं पूछी ना, आप कहाँ से हो, कौन सा जिला, कौन सा गांव से? गांव मत बताओ, जिला बस बता दो बस। वही तो बोल रहे हो ना, कुरुद के आसपास जो गिरौद है, उसको बोल रहे हो ना, पोखन। अच्छा, महासमुंद। महासमुंद तो मेरा मायका से 25 किलोमीटर है जी। मनीष, आप सभी का स्वागत है हमारे welcome में, हमारे लाइव में, मतलब कल आना, उसके लिए स्वागत है बोल रही थी मैं। कल आने के लिए स्वागत है, प्लीज़ आना आप लोग, ठीक है। और इतना देर तक जुड़े रहने के लिए thank you so much. और सोना वोना है कि नहीं आप लोग को जी, बताओ। हाँ, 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 कहीं खांसत हे मनीषा। कितना टाइम? इसी टाइम 9 बजे, 9 बजे आते हैं हम रोज़ लाइव, 9, 9:30, 8:30। नहीं, किस बात की नहीं भाई? क्या हो गया आपको साहिल, बताओ। और बहुत बहुत धन्यवाद आप सभी लोगों का। फिर से एक बार सबका नाम ले देती हूँ मैं। साहिल है, पोखन है, मनीष है और मुकेश है, रितेश यादव हैं। सभी लोगों का दिल से धन्यवाद, सभी लोगों का दिल से धन्यवाद। Thank you so much इतना देर तक हमसे बात करने के लिए, बहुत बहुत धन्यवाद आप सभी को। और सुनाओ आप लोग क्या करते हो मनीष? और पोखन निषाद, किस चीज़ का तैयारी कर रहे हो आप? और मनीष बोल रहे हैं शुक्रिया, किस बात के लिए? और चलो काली मस्त मस्त हरेली तिहार मनाहू अउ गेड़ी मचहू। अब तो नंदा गे, काकरो डहान नी चले गेड़ी वेड़ी मचई ह। चीला रोटी ल कोई नी भुलाए, ओला वो सब घर बनही ना, वो सब खाही चीला रोटी ह। लेकिन जो गेड़ी वाला जो नियम हे ना, वो ह गिने चुने लोग घर बनही। आज तो तोनी मन ला देखबो जी, बड़े वाला दूरबीन से। आज तो टोनही मन ला देखबो जी, बड़े वाला दूरबीन से। ले चल, ठीक हे, वीडियो बनाबे आई कल के इनविटेशन के लिए। अच्छा, उसके लिए शुक्रिया बोले हो। अच्छा, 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 अच्छा। हाँ, welcome है, welcome है, प्लीज़ आना हमारे लाइव में। और thank आपको भी। क्यों पोखन, बताओ क्यों? हाँ, ऐसे कहा था मैम मनीष हा। और जूनियर इंजीनियर रेलवे की तैयारी अच्छे से करो, मन लगा के करो, मस्त पढ़ाई करो ना। ठान के पढ़ाई करो, ये बनना है मतलब बनना है, ऐसे टाइप का। चलो बाय बाय। मजा आत हे। ते तो अब्बड़ पाछू आहस ना, मोला 1 घंटा हो गे लाइव करत। अब मोर लाइव ला बंद करे के टाइम आ गे हे। EME, अच्छा, EME क्या होता है, नहीं पता मेरे को। तो चलो बाय बाय करते हैं सभी लोगों को। सभी लोग एक दूसरे को गुड नाइट बोल दो। हाँ, मैं नी सोर पाए। अच्छा, कोई बात नहीं, कल आना लाइव में, मस्त बात करेंगे ई लाइव में। अच्छा, कोई बात नहीं मनीष, कल आना, कल अच्छे से बात करेंगे। सभी लोगों को बाय बाय। मजा आत हे कहत हूँ, हव, सांझ आन रहे में, हाँ। सभी लोगों को bye bye, good night, sweet dreams, take care all of you। चलो सभी लोग गुड नाइट लिख दो। और ये लिख रहे हैं गुड मॉर्निंग, पर इसको नींद आ रहा है, बताओ साहिल को। गुड मॉर्निंग नहीं भाई, अभी गुड नाइट लिखो जी। और मनीष बोल रहे हैं गुड नाइट। सभी लोग लिखो, चलो गुड नाइट। मैसेज को डिलीट नहीं किया करते हैं। और मनीष भी लिख रहे हैं गुड नाइट। मनीष, मैसेज को डिलीट मत करो, रहने दो, कोई बात नहीं। क्या होता है? कुछ नहीं होता है, कुछ नहीं होता है उससे। मैं बोल रही हूँ, लिखा गया है तो क्यों डिलीट कर रहे हो करके। और चलो, अभी आया इसको, गुड नाइट बोल रहे हैं साहिल निषाद को। चलो, सभी लोग कल मिलते हैं लाइव में। Bye bye all of you, सभी को। और टेक केयर, स्वीट ड्रीम्स। कल बने अब्बड़ अब्बड़ चीला रोटी खाहू अउ बताहू कतना काकर घर कैसे कैसे बनाए रिहिस तेला। ठीक है, गुड नाइट, शुभ रात्रि, शुभ रात्रि, शुभ रात्रि। कल बढ़िया मस्त त्योहार मनाहू अउ चीला रोटी दबा के खाहू। ठीक है, और पोखन निषाद भी लिख रहे हैं गुड नाइट।